कि जो शख्स यौम आशूरा यानी 10 मुहर्रमुल हराम को दुआए आशूरा पढ़े, अल्लाह पाक उसकी उम्र में बरकत अता फरमा देता है, उसे फलाह नसीब होती है, कामयाबी नसीब होती है, नेमतों में इजाफा होता है। तो यौम आशूरा को आपने खुसूसियत के साथ दुआए आशूरा भी पढ़नी है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। या काबिल तौबति आदम यौम आशूरा, या फारिज करबि ज़िन्नूनि यौम आशूरा, या जामिअ शम्लि याक़ूब यौम आशूरा, या सामिअ दाअवति मूसा व हारून यौम आशूरा, या मुगीथ इब्राहीम मिनन्नारि यौम आशूरा, या राफ़िअ इदरीस इलस्समाइ यौम आशूरा, या मुजीब दाअवति सालिहिन फ़िन्नाक़ति यौम आशूरा, या नासिर सय्यिदिना मुहम्मद सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम यौम आशूरा, या रहमानद दुनिया वल आखिरह व रहीमहुमा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व सल्लि अला जमीइल अंबियाइ वल मुरसलीन वक़्दि हाजातिना फिद दुनिया वल आखिरह व अतिल उम्रना फ़ी ताअतिक व मुहब्बतिक व रिज़ाक व अह्यिना हयातन तय्यिबह व तवफ़्फ़ना अलल ईमान वल इस्लाम बिरहमतिक या अरहमर राहिमीन। अल्लाहुम्मा बिइज़्ज़िल हसन व अख़ीहि व उम्मिहि व अबीहि व जद्दिहि व बनैहि फ़र्रिज अन्ना मा नहनु फ़ीह। जब आप ये दुआ आशूरा पढ़ चुके हैं तो अब 7 मरतबा फिर ये दुआ पढ़ लीजिए। सुबहानल्लाहि मिल अल मीज़ानि व मुंतहल इल्मि व मबलगर रिज़ा व ज़ीनतल अर्शि ला मलजा व ला मंजा मिनल्लाहि इल्ला इलैहि। सुबहानल्लाहि अदद अश-शफ़्इ वल वत्र व अदद कलिमातिल्लाहि त्ताम्माति कुल्लिहा नस्अलुका अस्सलामत बिरहमतिक या अरहमर राहिमीन। वहुव हस्बुना व निअमल वकील, निअमल मौला व निअमन नसीर, वला हौला वला कुव्वत इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। व सल्लल्लाहु तआला अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि व अलल मुमिनीन वल मुमिनाति वल मुस्लिमीन वल मुस्लिमात अदद ज़र्रातिल वजूद व अदद मालूमातिल्लाह वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सुबहानल्लाहि मिल अल मीज़ानि व मुंतहल इल्मि व मबलगर रिज़ा व ज़ीनतल अर्शि ला मलजा व ला मंजा मिनल्लाहि इल्ला इलैहि। सुबहानल्लाहि अदद अश-शफ़्इ वल वत्र व अदद कलिमातिल्लाहि त्ताम्माति कुल्लिहा नस्अलुका अस्सलामत बिरहमतिक या अरहमर राहिमीन। वहुव हस्बुना व निअमल वकील, निअमल मौला व निअमन नसीर, वला हौला वला कुव्वत इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। व सल्लल्लाहु तआला अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि व अलल मुमिनीन वल मुमिनाति वल मुस्लिमीन वल मुस्लिमात अदद ज़र्रातिल वजूद व अदद मालूमातिल्लाह वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सुबहानल्लाहि मिल अल मीज़ानि व मुंतहल इल्मि व मबलगर रिज़ा व ज़ीनतल अर्शि ला मलजा व ला मंजा मिनल्लाहि इल्ला इलैहि। सुबहानल्लाहि अदद अश-शफ़्इ वल वत्र व अदद कलिमातिल्लाहि त्ताम्माति कुल्लिहा नस्अलुका अस्सलामत बिरहमतिक या अरहमर राहिमीन। वहुव हस्बुना व निअमल वकील, निअमल मौला व निअमन नसीर, वला हौला वला कुव्वत इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। व सल्लल्लाहु तआला अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि व अलल मुमिनीन वल मुमिनाति वल मुस्लिमीन वल मुस्लिमात अदद ज़र्रातिल वजूद व अदद मालूमातिल्लाह वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सुबहानल्लाहि मिल अल मीज़ानि व मुंतहल इल्मि व मबलगर रिज़ा व ज़ीनतल अर्शि ला मलजा व ला मंजा मिनल्लाहि इल्ला इलैहि।
سبحان الله عدد الشفع والوتر وعدد كلمات الله التامات كلها نسألك السلامة برحمتك يا أرحم الراحمين وهو حسبنا ونعم الوكيل نعم المولى ونعم النصير ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم وصلى الله تعالى على سيدنا محمد وعلى آله وصحبه وعلى المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات عدد ذرات الوجود وعدد معلومات الله والحمد لله رب العالمين سبحان الله ملء الميزان ومنتهى العلم ومبلغ الرضا وزنة العرش لا ملجأ ولا منجأ من الله إلا إليه سبحان الله عدد الشفع والوتر وعدد كلمات الله التامات كلها نسألك السلامة برحمتك يا أرحم الراحمين وهو حسبنا ونعم الوكيل نعم المولى ونعم النصير ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم وصلى الله تعالى على سيدنا محمد وعلى آله وصحبه وعلى المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات عدد ذرات الوجود وعدد معلومات الله والحمد لله رب العالمين سبحان الله ملء الميزان ومنتهى العلم ومبلغ الرضا وزنة العرش لا ملجأ ولا منجأ من الله إلا إليه سبحان الله عدد الشفع والوتر وعدد كلمات الله التامات كلها نسألك السلامة برحمتك يا أرحم الراحمين وهو حسبنا ونعم الوكيل نعم المولى ونعم النصير ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم وصلى الله تعالى على سيدنا محمد وعلى آله وصحبه وعلى المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات عدد ذرات الوجود وعدد معلومات الله والحمد لله رب العالمين سبحان الله ملء الميزان ومنتهى العلم ومبلغ الرضا وزنة العرش لا ملجأ ولا منجأ من الله إلا إليه سبحان الله عدد الشفع والوتر وعدد كلمات الله التامات كلها نسألك السلامة برحمتك يا أرحم الراحمين وهو حسبنا ونعم الوكيل نعم المولى ونعم النصير ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم وصلى الله تعالى على سيدنا محمد وعلى آله وصحبه وعلى المؤمنين والمؤمنات والمسلمين والمسلمات عدد ذرات الوجود وعدد معلومات الله والحمد لله رب العالمين